माण्हू चवनि था कि हिन वटि धन आहे, हिन वटि सत्ता आहे। धन ऐं सत्ता खां अंदरि जा जेके सद चरित्र आहिनि उन में ताक़त वधीक अथव। हेॾो दशासन जंहिंखां देवताऊं डिॼनि, ग्रह ऐं नक्षत्र डिॼनि, उहो रावण जॾहिं सीता हरण करण आयो आहे, पाप में ताक़त न अथव। पापीअ खे खाई थो वञे, वो पन तो लुॾे त रावण पियो धड़के। अरे जंहिंखां देवताऊं पिया डिॼनि उहो रावण डिॼे पियो, कुकर्म करण थो वञे ओॾी महिल। श्री राम। त असां जेको कुझु करियूं हुनखे हाज़िर नाज़िर सम्झी करियूं त असांजो बल वधंदो। ॼातल बुराई न करण सां तव्हांजो बल वधंदो। हुनखे रिझाइण लाइ सत्कर्म करियो त जेको कर्म करियो था तव्हांजो आनंद वधंदो। साधन भजन ऐं पूजन। पूजन छा आहे कि पूजन आहे कि वर वर उन जी स्मृति। अखियुनि ॾिठो, मन जी वृत्ति सां, मन वीचार कयो, निश्चय थियो बुद्धीअ सां। निश्चय कयो मूंखे अॼु हरि कीर्तन दरबार वञिणो आहे। निश्चय थियो राति, पोइ मन वीचार कयो कीअं वञिबो, छा में वञिबो, किथां वञिबो। इंद्रियुनि कमु ॾिनो त निश्चय बुद्धीअ कयो। बुद्धीअ निश्चय कयो अॼु वञिणो आहे। बुद्धीअ निश्चय कयो सुभाणे मूंखे वलसाड़ वञिणो आहे। बुद्धीअ निश्चय कयो परीं मूंखे हिते वञिणो आहे। बुद्धि जा निश्चय त बदिलजनि पिया, पर उनखे ॾिसण वारो केरु आहे? जेको ॾिसण वारो आहे न, वाह वाह, उहो ई तूं ऐं मुंहिंजा मिठा। इहो सुमरण थी वियो। श्री राम। साधन पूजन ऐं सुमरण। इहो सुमरण तव्हां हलंदे चलंदे करे सघो था। डोड़ पाए गाॾीअ में वेठासीं, गर्दी आहे, गाॾीअ में वेठासीं, हल डोड़ पाती पेरनि, हथनि कमु कयो, पेरनि कमु कयो, हुनखे ताक़त मन सां, मन खे ताक़त बुद्धि ॾिनी, बुद्धीअ खे ताक़त हुन ॾिनी। तुंहिंजी सत्ता सां वेठा आहियूं ऐं तुंहिंजी सत्ता सां ई निहारे रहिया आहियूं। वाह मुंहिंजा साईं, वाह बलहार वञा। इहो तव्हांजो सुमरण थी वियो। फुल्को पचायो पिया न, वेलियो पिया फुल्को या भाॼी रधियो पिया, हथ हलनि पिया, पर हथ खे प्रेरणा ॾियंदड़ मन जी वृत्ति। मन जी वृत्तिअ खे ॼाणण वारो तूं ई त फुल्को पचाराई पियो मुंहिंजा मिठा। मां हिकु पौराणिक ॻाल्हि तो तव्हांखे ॿुधायां। पुराणनि जी झूनी कथा आहे। हिकिड़ो हाथी मरी करे यमपुरीअ में वियो। यमराजा पुछियोसि, घणा हेॾो वॾो हाथी ऐं संसार में कुझु करे कोन आहे? चई आऊं वॾो छाजो, मूंखां त माण्हू इंसान वॾो आहे। अरे इंसान वरी छाजो वॾो तोखां? इंसान खां त घोड़ो वॾो, घोड़े खां हाथी वॾो, हाथी खां बि घोड़े खां ऊठ वॾो, ऊठ खां तूं वॾो। चई साईं शरीर मुंहिंजो वॾो आहे, पर इंसान सभिनी खां वॾो आहे। अरे हल रे हल, घणे इंसान वॾा, कई इंसान हिते अचनि था। जे साईं तव्हां इंसान खे ॾिठो ई कोन्हे, हिते ईंदा हूंदा मुर्दा, जीअरो को मर्द आयो कोन्हे तव्हां वटि। जे जीअरो मर्द अचे त ख़बर पए तव्हांखे। यमराजा चयो कि चङो हाणे कजो, यमदूतनि खे चयो कि जीअरे माण्हू खे वठी अचिजो। ॿनीअ में खड़े जी संभाल कंदड़ को जवान सुम्हियो पियो। यमदूतनि खणी हुनजी खट सुधो अनऑफिशियली पंहिंजे रवाना थिया। मथे पहुतो, थोरी थधिकार थी त हुन जवान जी निंड खुली वई। निंड खुली वई, ॾिठई पिया ही त जमदूत मूंखे खट सुधो खणी पिया वञनि। हुन कुझु ॿुधो भई हीअं थींदा आहिनि जमदूत, हूअं थींदा आहिनि। ॾिठई हाणे भेण साहिब खां वधीक पटे वालो प्रभाव वारो रोब रखंदा। हाणे हिननि नंढनि माण्हुनि सां घणो न ॻाल्हाइजे, मुख्य माण्हू सां ॻाल्हाईंदासीं। हुन छा कयो, अरे अरे पंहिंजे खीसे मां को कागर कढी कुझु लिखी करे उहो कागर रखी छॾियो। खट पहुती जमपुरीअ में, जमदूत छॾे हलिया विया। ॿिए जमदूत खे घुराए चई ॾे यमराजा खे वञी चिठी ॾे। चिठीअ में लिखियो पियो कि ईंदड़ माण्हूअ खे यमपुरीअ जो प्रेसिडेंट थो बनायां। हेठि लिखियो पियो आदि नारायण सही। यमराज तो घबराए पियो, आदि नारायण भॻवान माण्हू मोकिलिया, तिलक बिलक करे ठाही प्रेसिडेंट। हाणे जेको कुझु पापी अचे, जेको कुझु डिसीजन वठिणो आहे, फाइनल सिग्नेचर प्रेसिडेंट, फाइनल डिसीजन प्रेसिडेंट। साईं हिनखे हाणे हिन पंहिंजी पत्नी हूंदे बि पर स्त्री कमन कया त हिनखे लोह जी पुतली तपाए घणा दफ़ा भाकियूं पारायूं कि न हिनखे वैकुंठ मोकिलियो। हिनखे पंहिंजो पति हूंदे बि ॿिए पुरुष में हुन बुरी नज़र कई आहे। हिनखे लोह जो पुरुष बणाए घणा दफ़ा आलिंगन करायूं कि न हिनखे वैकुंठ मोकिलियो। हिन भाईवारीअ में धोखो ॾिनो आहे, विधवाउनि जा पैसा खाधा, हिनखे घणा दफ़ा सूअर जी योनी में मोकिलियो कि न वैकुंठ मोकिलियो। हिन बोर्ड बदिलायो आहे साईं, न ईअं माण्हुनि सां मुसीबत कई आहे, कीअं जो जनम घणो ॾियूंसि, विष्टा में घणा जनम ॾियूंसि कि न हिनखे वैकुंठ मोकिलियो।
हिन ही काम कया, ही कुकर्म कया, छा करियो कि बस वैकुंठ वैकुंठ, थोरनि ॾींहंनि में वैकुंठ भरिजी वियो। भॻवान पुछायो आहे छा? दुनिया में केॾा ब्रह्म ज्ञानी संत अची विया आहिनि छा जो ब्रह्म ज्ञानी जो दर्शन करे माण्हुनि जा कर्म कटिजी वञनि हड़े वैकुंठ में? जे ब्रह्म ज्ञानी थियनि त मूंसां कनेक्शन हूंदो आहे उन्हनि जो। घर में तव्हांजे टेलीफोन अचे न त उहो टेलीफोन तेसि ताईं कमु न कंदो जेसि ताईं एक्सचेंज सां हुनजो सबंध न हुजे। त जेके बि टेलीफोन अचनि था उन्हनि जो एक्सचेंज ऑफिस सां सबंध हूंदो आहे। अहिड़े नमूने जेके ब्रह्म ज्ञानी संत थियनि था उहो आदि नारायण रूपी एक्सचेंज सां जुड़ियल हूंदा आहिनि। प्रभ जी बसे साधकी रसना, मन मेरो पंछी भयो उडन लाग्यो आकाश, स्वर्ग लोक खाली पड़ियो साहिब संतन के पास। तो उहे संत ब्रह्म ज्ञानिन जा दर्शन करे माण्हू वैकुंठ में अचनि, इहा ॻाल्हि त ठीकु आहे, पर एॾा ब्रह्म ज्ञानी मूं मोकिलिया ई कोन आहिनि। ऐं ब्रह्म ज्ञानी मोकिलींदो आहे तॾहिं बि तव्हांजो नर्ग चालू रहे, तंहिंजे करे ब्रह्म ज्ञानिन जा निंदक बि मोकिलींदो आहे जीअं भई बैलेंस बराबरि रहे। जयराम जी त चओ मुंहिंजा अदा। अहिड़ो को ब्रह्म ज्ञानी महापुरुष दुनिया में कोन थियो आहे जंहिंजा कोई निंदक न हुजनि। निंदक नेड़े राखीअ साधो निंदक संत समान, निंदक बि हूंदा आहिनि हुननि जा, वरी हू बि बैलेंस बराबरि रहे। पर तव्हां त माॻई नर्ग जो बैलेंस बंदि करे छॾाए वैकुंठ भामी पियो आहे। माॻई माण्हू वेहण जी जॻह कान्हे, छा ॻाल्हि आहे? साईं ब्रह्म ज्ञानी संत वधिया नहीं, माण्हू दर्शन ऐं सत्संग ॿुधी करे निरपाप थी करे तव्हां वटि था पहुचनि, अहिड़ी ॻाल्हि कान्हे। पर तव्हां जेको मोकिलियो आहे न चङो मुड़ुस, उहो सभिनी खे तो ऑर्डर करे दे वैकुंठ। भॻवान चयो मूं त चङो मुड़ुस को मोकिलियो कोन्हे, भॻवान पाण आयो। यमराज चिठी ॾेखारे हेठि लिखियो पियो आहे सही आदि नारायण। भॻवान चयो मुंहिंजे नाले जी सही? ए वणिया हेॾां हेॾां मुंहिंजे नाले जी सही थो कया कि साईं तव्हांजे नाले जी सही तव्हां ई कयो, सभु कुझु तव्हां त करायो था। जेकॾहिं तव्हांजी सही न आहे त मूंखे तव्हां वापसि मोकिलियो। पर पोइ शास्त्रनि मां माण्हुनि जी श्रद्धा हली वेंदी। करण करावण हार स्वामी सकल घटां के अंतर्यामी, ये ग्रंथ साहिब जो वचन। रामायण जो उमा दारू योषित की नाई सभई करावत राम गोसाई, ये रामायण जो वचन। ईश्वरो सर्वभूतानाम हृदय से अर्जुन तिष्ठते, यो गीता जो वचन। पोइ ग्रंथ मां रामायण मां गीता मां माण्हुनि जी जे श्रद्धा वई त पोइ संसार थी वेंदो बाहि, पोइ वरी तव्हांखे झटि वञिणो पवंदो, मर्ज़ी तव्हांजी। भॻवान चए थो वाणिया पको ऐं ॾाढो हल हृदय में मां आहियां मूं कराए। ते साईं ॾिसो तव्हां मूं ते महिरबानी न करियो। कलम लिखे थो पर कलम खे लिखंदड़ न मञिबो आहे, कलम द्वारा जेको लिखंदो आहे उन खे लिखंदड़। अहिड़े नमूने हथ असांजा कलम आहिनि, मन असांजो कलम ऐं साई आहे। लिखण लिखाइण वारा तई, करण करावण हार स्वामी सकल घटां के अंतर्यामी। भॻवान चयो भाई हलो इहा ॻाल्हि तुंहिंजी मञी मूं ई खणी सही कई, पर हाणे सभिनी खे वैकुंठ छो पियो मोकिली? कि साईं चइनि ॾींहंनि जी कुर्सी आहे, जेको थी सघे थो भलाई करे वञा। ॿियनि जी भलाई जा कम करण सां भॻवान जी पूॼा आहे, मूं कथा में ॿुधो आहे त मां पूॼा पियो करियां, सभिनी खे सुठे रस्ते तो मोकिलियां उते, पूॼा पियो करियां पूॼा। अरे तूं पूॼा तो करी पर पापी पापी सभु वैकुंठ, त पोइ सुठनि माण्हुनि खे किथे राइबो? उहो मुंहिंजे ज़िम्मे कोन्हे, मुंहिंजे हथ में त जेको आहे भलाई कर भलाई। मूं ॿुधो आहे शक्कर खिला शक्कर मिले, टक्कर खिला टक्कर मिले, नेकी का बदला नेक है, बदों को बदी देख ले। इसे तू दुनिया मत समझ भैया, ये सागर की मझधार है, औरों का बेड़ा पार कर तो तेरा बेड़ा पार। मां त इन खे पूजन सम्झो आहे, ऐं मूंखे लॻे थो मुंहिंजो पूजन सफल थियो आहे। जो तॾहिं तव्हां हलिया आहियो, जेकॾहिं उते न मोकिलियां त तव्हांजा दर्शन बि न थियनि। मूंखे त फ़ाइदो थियो, हाणे जेका तव्हांजी मर्ज़ी। भॻवान चयो चङो अदा ॻाल्हि त तुंहिंजी ठीकु आहे, पर हाणे ईअं कर तूं वञ पंहिंजो खड़े। उन्हनि खे भले उन्हनि खे आउं हिते मोकिले छॾींदुसि। साईं उते तव्हांजे वैकुंठ में अचण खां पोइ बि जे उन्हनि जो पतन थिए त पोइ वैकुंठ जी महिमा खे ख़तरो आहे। मूंखे वांदो कोन्हे, उन्हनि खे बि वांदो कोन्हे, पर तव्हां पंहिंजी इज़त ॾिस। भॻवान चए थो भले हा वैकुंठ में आयो वरी माण्हू किरे, इहो त ठीकु कोन्हे, चङो उते रहंदा, तूं त वञ। मां वञा इनकार कोन थो करियां, पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, तव्हांजो दर्शन करण खां पोइ हेतिरनि माण्हुनि खे वैकुंठ मोकिलण खां पोइ बि उहो माण्हू जेकॾहिं नर्ग में किरंदो या संसार नर्ग आहे, पोइ भाई साहब केरु थींदो ऐं ज्ञानी केरु थींदो ऐं पाठी केरु थींदो? ॿियनि खे जेको भॼन ॿुधाए उहो वञी मुसीबत में पए त पोइ हे धंधा केरु कंदो?
कंदो सिद्धार्थ वो न कहो जे कॾहिं वैकुंठ मां भगवान जो दर्शन करण खां पोइ बि वरी माया में हूंदो थी माया जे गर्भ में लटकणो पए त पोइ वरी छाजो केरु तव्हांजूं कथाऊं कंदव, केरु तव्हांजा सत्संग कंदो पियो घुमंदो देश परदेस। मर्ज़ी तव्हांजी, पर तव्हां सां ॻाल्हाइण खां पोइ वरी मूंखे हुते वञणो पए। भले भॻवान मां त वञा थो, भॻवान चए थो बी वञा बी। चङो भाई इन कुर्सीअ तां त हट, तूं हल वैकुंठ। जदो न मां वैकुंठ न हलंदुसि, जंहिंजे निमित्त मां आयो आहियां पहिरीं उन खे हाथी खे ऑर्डर कर, VIP कोटा। हाथी खे चयो भाई तूं हल। हाथी सुंध मथे करे यमराज के तो जयराम जी की ॾिठई भाई जिंदे मनुष्य जा चमत्कार। मनुष्य अगर चाहे तो भगवान खे पंहिंजो पुट बणाए सघे थो। श्री राम भगवान जा माउ पीउ केरु आहे? मनुष्य हा को हवाई जहाज हो? मनुष्य में एडी ताकत आहे, उहो मनुष्य रोटी जे टुकर लाइ सॼो ॾींहुं हणहणा करे राति जो फांची थी किरे थो बिन रोटिन ला। मुर्दे को प्रभु देता है कपड़ा लकड़ा आग, जिंदा नर चिंता करे तिसके बड़े अभाग। चिंता करनी तो उस बात की करके दिल में दिल भर छुपा है और आज तक मुलाकात नहीं हुई। मृत्यु आके सदा के लिए सब छीन लेगा, उसके पहले सब में से ममता निकाल कर जिसका सब कुछ है उसको कैसे पाले। मौत अची करे सब फुरे छॾे, सब परायो करे छॾे, उन खां अॻे जंहिंजो सभु आहे उनखे तूं पंहिंजो ॼाणी वठ। उनजी वार वार स्मृति कर, मन में उथे ही खां ही घुमा, पोइ वरी सुवाल पुछो पोइ छा नेठ छा। माण्हू साईं अॼु त मूं एकादशी रखी आहे, बसि पप्पा न आइस्क्रीम वठी अच, पर आइस्क्रीम ठहे थी उन में जेको पाउडर पए थो मोल जानवरनि जा हॾनि जो पाउडर थो पए। हाणे आइस्क्रीम खाओ तो पोइ मन कीअं पवित्र थिए। जो रत लगे कपड़ा जामा होत पलीत, सो रत पीवे मान खाते उसका कैसे निर्मल चित। मांस मांस सब एक है, हिरणी बकरी गाय, आंख देख नर खात है, निश्चय नरक में जाए। हिकिड़ो त थींदो आहे जानवरनि जो मांस खाइण, ॿियो थींदो आहे पंहिंजे संपर्क में आए उन्हनि खे चूसण, इहो बि त मांस आहे। श्री राम पंहिंजूं घुर्जूं एॾियूं न वधायो जो पाप करणो पए, पंहिंजूं घुर्जूं एॾियूं न वधायो जो कपट करणो पए, पंहिंजूं घुर्जूं एॾियूं न वधायो जो अंतर्यामी तव्हांखे डंग हणंदो जे अरे न करे पाण करियूं था। जातल बुराई न दोहराइण इहो साधन आहे। परमात्मा जे प्यार खे पाइण लाइ परमात्मा जे मखलूक सां वहिंवार करण इहो पूजन आहे, ऐं वारंवार उन साखी स्वरूप जो चिंतन करण इहो सुमरन आहे। साधन पूजन ऐं सुमरन। साधन पूजन सुमरन जेतिरो मज़बूत थींदो ओतिरो संसार में तव्हां सफल थींदा। टे ॻाल्हियूं जेकॾहिं जीवन में अची वञनि, नंढे में नंढो माण्हू किरियल में किरियल माण्हू महान थी सघे। खाली टे ॻाल्हियूं अचनि। एकाग्रता, एकाग्रता सां माण्हू खे सफलता मिलंदी आहे। एकाग्रता जा कई उपाउ आहिनि। तई सम्झो राति जो वेठा आहियो खुॾ ते, चंड जे साम्हूं निहारियो, अखियुनि खे पटपटायो, पोइ हिकु टक अखियूं हुन में अड़ायो, तव्हांजो मन एकाग्र थींदो। कंहिं महिल वेठा आहियो दुकान में या घर में, चप बंदि, दंद खुलियल, जिभ विच में लटकाए छॾियो, मन खे चओ कि जिभ हेठि बि न लॻणु खपे मथे बि न लॻणु खपे, ध्यानु रखजां। जे गड़बड़ कई त चूंडड़ी लॻंदई, मुआ तूं छा थो सम्झे मारिया। हिकु मिंट एकाग्रता थी, तव्हांजे ध्यानु तुंहिंजी थकान मिटंदी, 2 मिंट में तव्हांजो ध्यानु लॻणु लॻंदो। जयराम जी। अलाए महापुरुषनि इहो ॼाणण लाइ केॾा पूरिया कया हूंदा गुफाउनि में, तव्हांखे खिलंदे खिलंदे सभु साधन मिली सघनि। सत्संग जी वॾी बलिहारी आहे। साह आयो अंदर हृदय में वियो, उनखे चइबो आहे प्राण। साह ॿाहिरि निकितो, उनखे चइबो आहे अपान। निकतल साह वरी न खयो, उन जे विच जी अवस्था जेका आहे उहा शुद्ध ब्रह्म आहे, अकाल पुरुष। साह खयो वरी नथा छॾियूं, जंहिं क्षण में नथा छॾियूं, न छॾजण खे जेको ॾिसे थो उहो अकाल पुरुष। उनखे काल शरीर ते असर करे तो उन अकाल ते असर नथो करे। अकाल पुरुष अजूनी सैदम।
वो कीअं ॼातो वञे कि गुर प्रसाद जप आद सत जुगात, सत है भी होसे भी सत, महाप्रलय थी वञे तॾहिं बि तव्हांजो स्वरूप नाश नथो थिए। हक़ीक़त में तव्हां नाश थियण वारी शइ न आहियो, तव्हां मिटजण वारी शइ न आहियो। तव्हांजो शरीर बि मिटे कोन थो। दुनिया जा सभु विज्ञानी मिली करे हिकु रेती जे कण खे नाश नथा करे सघनि, उनखे पाउडर करे अखियुनि खां ओझल कंदा, पर उनजा कण किथे न किथे हूंदा। शरीर ॿरी वेंदो, हिन जो शरीर में जेको पाणी आहे उहो बाफ़ थी करे अलाए किथे गंगा में किरे या किथे किरे। शरीर जे मिटी मिटीअ में मिली वेंदी, हवा हवा में मिली वेंदी, ये पंज भूतनि में मिली वेंदा। पर तव्हांजो आत्मा, तव्हांजो सूक्ष्म शरीर जहिड़ियूं वासनाऊं ऐं कर्म आहिनि ओड़ा वरी शरीर धारण कंदो। पर जेकॾहिं तव्हां पाण खे सुञाणे वठो त उहो परब्रह्म परमात्मा में लीन थी वेंदो। मनुष्य जन्म मिलियो आहे पंहिंजे पाण खे सुञाणण लाइ। जे पाण खे न सुञातो हैफ़ उन्हनि जे हाल खे जिन वतन वेसारियो। पंहिंजो वतन छा आहे? पंहिंजे वतन जो सुमरण जेकॾहिं न आयो न, कीअं कोन थियो। ऐं पंहिंजे वतन जी स्मृति आई, तव्हां पंहिंजे घर न वञण वारी गाॾीअ में वेंदा आहियो कॾहिं? ॿी गाॾी भले खाली हुजे, पर कल्याण अचण वारी गाॾी न आहे त तव्हांजे कम जी कहिड़ी? राति जो तव्हां अचो था न मुंबई मां, कल्याण जी गाॾीअ में वेहणो आहे, ॿी साम्हूं गाॾी हुजे खाली ऐं अहमदाबाद वेंदी हुजे, तव्हांखे चवनि आ जाओ सेठ मुफ्त में वेहो नी। अरे यार जाओ, हमारे को घर जाना है नहीं यार। वरी जय श्री राम। अपने गांव न जाने वाली गाड़ी चाहे कितनी सुंदर हो, चाहे कितनी सस्ती हो, लेकिन बेकार है। और अपने गांव जाने वाली गाड़ी में चाहे कितनी भी भीड़ हो, लटकते हुए थंभे को पकड़ के भी आप अपने गांव पहुंच जाते हैं। ऐसे ही लटकते हुए मन और बुद्धि के विचारों को भी ठीक पकड़ के आप अपने गांव आ सकते हो। आप चाहो तो आ सकते हो। जय श्री राम। तो तीन बातें अगर आ जाए, एकाग्रता, एकाग्रता से सफलता मिलती है, और चित्त की विश्रांति से सामर्थ्य आता है, और परमात्मा को उस अंतर्यामी आत्मा के स्मरण से प्रेम बढ़ता है, प्रेम से दिव्यता आती है। तो सफलता, सामर्थ्य और दिव्यता। एकाग्रता से सफलता थी। ऐं केमल तव्हां ॿाहिरि वठो, ध्यान भजन करियो, सदा करियो, पर केमल अहिड़ियूं कुछ घड़ियूं आणियो कि न को ध्यान करणो आहे, न को भजन करणो आहे, न को कमाइणो आहे, न को खाइणो आहे, कुछ कोन्हे करणो। हल कुछ बि न, नैव किंचित बि चिंतयेत, कुछ बि चिंतन न करो। थी सके तो अहिड़ी जी आदत पई न त अहिड़ी ऊंची अवस्था अची सघे थी जहिड़ी कबीर जी अची वई। कबीर चए तो भला हुया हरी बिसरियो, तव्हां न चइजो हाली, पर अहिड़ी अवस्था ईंदी न, पोइ तव्हांखे सुमरण न करणो पवंदो। भला हुया हरी बिसरियो, सिर से टली बला, मुख से जपूं न कर से जपूं, उर से जपूं न राम, राम सदा हमको जपे हम पावे विश्राम। भले हार वञा, जयराम जी तो चओ